हे रामा पुरुषोत्तमा नरहरे नारायण केशवा गोविंद गरुड़ध्वज गुणनिधे दामोदरा माधवा हे कृष्णा कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि मां लक्ष्मीपते पाहि मां हे गोपालक हे कृपा जलनिधे हे सिंधु कन्यापते हे कंसांतक हे गजेंद्र करुणम पाहिणो हे माधव हे रामानुज हे जगत गुरु हे पुंडरीकाक्ष मां हे गोपी जननाथ पाल परम जानामि न त्वां विना जानामि न त्वां विना कस्तूरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपास्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिं गोपालचूडामणिम् आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसंभाषणं बालेन ग्राणं समुद्रतरणं लङ्कापुरे दाहनं पश्चाद् रावण कुंभकर्ण हननम् एतैदि रामायणम् एतैदि रामायणम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंस छेदन कौरवादिहननं कुंती सुतान् पालनं श्रीमद्भागवतं पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं श्रीकृष्णलीलामृतं श्रीरंगकुलमंडितगिरो शेषाचलाद्रिसिंहासनं श्रीकूर्मं पुरुषोत्तमं च बदरी नारायणं नरहरिं श्रीमद्रावती प्याग मथुरा अयोध्या गया पुष्करं शालिग्राम निवासने विजयते रामानुजोऽयं मुनि रामानुजोऽयं मुनि।